राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं हूरज रोटे री उद्यापन विधि बताऊं। भाई, हूरज रोटो रो उजमणो कीकर करे और कांई इणमें सहीजे, कांई नी सहीजे, वा पूरी इण वीडियो में मैं जाणकारी देऊं। तो हूरज रोटा रा उजमणा कदे हुवे? अपर होळी पछे, होळी मंगली तो ई दूजोड़े दिन सैत लाग जावे। तो सैत मीनर में जिता अदितवार आवे नी, जिता अदितवार आवे, उण हर अदितवार रो आप उजमणो करणो है तो कर सको, भले कणी करो। देखो, अदितवार ने रविवार के, हुरजवार के, तो आप हुरजवार दिन ओ उजमणो कर सको। तो देखो के भाई, पहलो अदितवार कर सको, दूजो ही कर सको, दो करो तो अपे भाई तीजो अदितवार आवे नी, मीनर अदितवार तो सैत्र में पूरा आवे, तो अपन कांई करणो है, तीजे अदितवार उजमणो नहीं करणो। दो अदितवार करो और चौथो करो तो ही बढ़िया है। तीजे अदितवार उजमणो करो जण कांई है के भाई तीन तेरा हुवे। तो यूं करे तो घणा ही बहम नी राखो तो कीं कोनी, और कोई बहम राखे जिको रे भाई है तो तीजे अदितवार उजमणा नी करे। अर करो तो ही कीं कोनी, सैत सैत में अदितवार आवे तो आप उजमणो कर सको। तो हूरज रोटे रो उजमणो कांई है के ओ पीरे रो इज हुया करे। पीरे रो हुया करे जो देखो कंवारी सोरियों ने हेंगो ज्यादा अपे हूरज रोटे रा उजमणा करावो। कंवारी सोरियों ने उजमणा करावो नी, तो कांई है भाई देखो, सूरज भगवान रो उजमणो कर दे, हूरज भगवान खनू चोखा घर बर मांगे, हकरो हूरज भगवान पीर देजे, पीर वासो हूरज भगवान खनू आगे आगे ही मांगियो। तो ओ इण हारू हूरज भगवान रो उजमणो करे, अर ने कंवारी सोरियों ने करावे तो हेंगू हलो धर्म हुवे। अन हूरज रोटे रो उजमणो कंवारी कर सके अन पणियोड़ी कर सके। तो भाई किने देखो के भूल हुय जावे, देना थको ने उजमणो नी करायो है हूरज रोटे रो, अर हमें भाई गवर उजमणी है, तो हूरज रोटे रो उजमणो करियो पहली गवर रो उजमणो नी हुवे। भाई गवर उजमणी है नी, तो हूरज रोटे रो पहली उजमणो होई और पछे गवर रो उजमणो हुवे। तो देखो सा, के घणा जणा केवे भाई के बेटी रे थारो हक रहणो सहीजे, बेटी ने परणान मेल दो। तो बेटी ने परणान मेलो के तो हारियों री जरूरत हुवे, जिती पीरियों री जरूरत पड़े। तो हूरज भगवान रो उजमणो यो करो, तो भगवान कांई है, हूरज भगवान घर बर ही चोखा मिले देवे, अर पीरे में ही हरीभाळी राखे। तो आपरा भाई भतीजा पीरिया सब हरिया भरिया रेवे, अर न कोम पड़े जणो जान हारी उम्र हाजर हुवे टोणो माथे। तो इण वास्ते हूरज भगवान री उजमणा करो, हूरज रोटो रा। अर हूरज भगवान आगे मारी कथा में कह्योड़ो है, हवा पोर रो वा पीर वासो मांग्यो बेटी, भाई मारे पीर नी है तो हूरज भगवान थे मने हवा पोर रो पीर वासो दो। तो हवा पोर रो पीर वासो दियो जको केणी कमी नी राखी हूरज भगवान। तो इण वास्ते अपे उजमणा करो हूरज रोटे रा, हूरज भगवान मेर रेवे ने हरिया भरिया राखे। पीरिया ही हकरा रेवे हरिया भरिया ने हारो ही चोखो मिले। इण वास्ते अपे उजमणा हूरज रोटे रा करो। देखो, आ पूजा री थाळी बताऊं हूरज रोटे री, के ओ एड़ो हूरज रोटो बणावणो, इण माथे पाछो ओ आटे रो दियो कर देणो, घी भर देणो, ने फूल बाट करनी। अर पाछो ओ कळियो लोटो ले लेणो, पीतल रो है तो, न तांबे रो है तो, माथे ओ हाकियो कोर देणो, टीकियो लगा देणी, अर आखो री बटकी भरन माथे मेल देणी। आ कांई के बात केवां नी, जणो हाथ में लेन बात केवां। अर ने ओ पीस ले लेणो, अर आ मोळी, अर ए सड़ा। ए सड़ा कांई है के हूरज भगवान री पूजा करो नी, जणो पहली तो कांई के चांदी री जोड़ो हेती, जोड़ो हेती जणो जोड़ आडी राख ने हूरज भगवान री पूजा करता। हमें भाई जोड़ो घणी पहरे कोनी, जणो जोड़ है तो सड़ा है तो कंदोरो है तो ले लेणा। दूजो ए है आपरे कंकु ने सावळ ने होपारी ने बीजा सब है इणमें आगा। तो ए हेंग ऊपर हूरज भगवान रे पूजा री थाळी है। तो हमें देखो हूरज भगवान रो हेंगो पहली हूरज रोटो कीकर करे, ओ एड़ो तो दियो करनो, अर ने हूरज रोटो हेंगो पहली ऊपर, ओ हूरज रोटो कीकर बणावणो, ओ देखो, ओ यूं बणावणो। हुरज रोटे रो थोड़ो सो आटो मोळ देणो, अन आटे रे में थोड़ी हळदी सिपटी नोक देणी, नमक नी नोकणो। नमक नी नोकणो, आटे री सिपटी नोक, अन ओ हुरज रोटो बणा देणो। ओ हुरज रोटो बणा देणो, अर ओ आटे रो इज दियो बणा देणो, अर फूल बाट करन मो घी रो ओ दियो भर देणो। तो सा ओ हुरज रोटो हेगो, दियो हेगो, ए हेंग होगा। अन आठ तीजणी हेवे जिको रे इता इता बाटिया बणावणा। आठ तीजणियों रा बाटिया बणावणा, अर आठ तीजणियों हेवे, अर ने नमो हेवे हाकियो। तो हाकियो किने करणो, अपर कंवारी बेटी रे उजमणो करावो तो कांई करणो, हाकियो हेवे बामण नो बेटो। बामण ने बेटे ने सोटे ने हाकियो कर देणो, अर बामण नो बेटो नेड़ो नी है तो हंतो रो बेटो, सादो रो बेटो ने भले ही करो। अर ओ उजमणो करो या देखावे नी, जणो बामणी जी ने खने राखणा। बामणी जी भाई खने नी है, तो अपर संतो री बेटी हेवे तो ही चले, वे ही करा दे। वो खने राखन हेंग उजमणो करा दे, आपरे पूजा करा दे, देखा दे। ओ यो करणो, हमें मूं आपने बताऊं पूजा कीकर करे। तो हमें कांई करणो कि ओ हुरज रोटो री पूजा करणी हुरज भगवान री। तो हुरज भगवान री पूजा अपर देखो भाई, हुरज आंगणे में दी जावे, सोतरी माथे दी जावे तो हेंगो सोको, अर नीतर डागळे माथे चढ़न ने हुरज भगवान ने देख लेणा, दीखणा चाहिए। तो आ पूजा इयो करणी हुरज भगवान री के आप आपरे भली ओ नर पल्लो ही राख सको, ओ नर पल्लो नी राखो तो एन ओ इयो राखणो। ओ इयो राख अने ओ इयो दियो राखणो, एक जणी इयो दियो राख दई। तो हुरज भगवान ने इण हिये हुरज रे मों देखणा के हिये हुरज में हुरज भगवान दीठा के दीठा जेड़ा तूठा। हिये हुरज में हुरज भगवान दीठा के दीठा जेड़ा तूठा। आ इयो देख लेणी, पूजा कर लेणी। तो अपर ओ यो हियो हुरज, अपर इण हुरज भगवान रे हामी देख लेणो, अर हात वार बोलणो भाई, के हात वार बोलणो दीठा जेड़ा तूठा, हिया हुरज में दीठा जेड़ा तूठा। अर हात वार बोल देणो, हात वारी कंकु रा सोंटा नोकणा, हात वारी काचे दूध रा सोंटा नोकणा, अर हात वार पछे अपर पाणी रो यूं अरघ दे देणो। आ हुरज भगवान री पूजा हेगी। घर री धणियोणी वा उजमे जको पहली आई होगी, अर पछे वे तीजणियो हेवे, वे आपरी और यो हेंग आपसरी में देखन पूजा कर लई। आ हुरज भगवान री पूजा उजमणे री इयो हेवे। तो आ हुरज भगवान री पूजा हेगी। अर पछे कांई करणो है आपने के भाई ओ उजमणो करे उणने ओ रोट जीमणो है। उजमणो करे उणने ओ जीमणो, ओ दियो ही जीमणो। अर ने वे तीजणियो है, आठ जणियो नी, उन वे इता इता बाटिया करो नी, वे उन हेंगो पहली वे परूसणा, वे जीमणा, वे जीमे जण पछे हाग रोटी परूसणा, खीर कोंटा भोजन करो, की भी आपरे मीठो परूसणो। तो आ यो पूजा हेवे, अर पछे कांई का आपरे वो हाक्यो हेवे नी, उण हेंग जीमा जूठा न हेंग निवड़ियो पछे भाई हमें तो हेंग तीजणियो जीम ली, उजमणा रो हेंग कर दियो, जणो उण टेम रे में पछे हाक्या ने एड़ बाजोट ढाल, बाजोट माथे बेणावणो। पछे थोड़ो सो वा उजमणो करो जको वा कोन यूं पकड़न कहणो भाई, तो मारे हाक्या मारी हाक भरी, तो वो कही, "हाँ भरूं।" वो हात वार केवाड़ देणो। ओ यो हुरज भगवान रो उजमणो हेवे। अर तीजणियो ने आपरी हरदा है जेड़ी भाई, ओ एड़ो एक को पीस दे दो, टीक और पत्तो दे दो, अर बाटक्यो लावणी हरदा है तो बाटक्यो लावो, दमा लावो, अर खोपरा पसा ताई दे सको। ओ तीजणियो रे हेवे उजमणे में। अर हाक्या ने आपरे फूट री हाक भरा दो, जिमा दो, जुटा दो, पछे कांई करणो? हाक्या रे आपरी हरदा है तो फूट रो भे पहरावणो, हाथ में दीखणा देणा, हजावे जेड़ा। अर ओ हुरज भगवान रे उजमणे रो हेंग पूजा विधि, उजमणे री विधि बता दी। तो सा हेंग मैं पूजा विधि बता दी उजमणे री। अर ओ हेंग अपर हुरज भगवान रो तो आपने ध्यान ही जे हेंग पूजा कर परी ने हेंग आपरे ने हेंगो पहली आका ऊपर यूं हाथ में ले अन हुरज भगवान री कथा हुणनी, हुरज भगवान री बात हुण लेणी, हात बातों। अर ने आप हुणो नी हुरज भगवान री कथा, तो मारे चैनल माथे ही घालियोड़ी है। हुरज भगवान री हुण लो, गणेश जी री हुण लो, महादेव जी री हुण लो, ए यूं कन हात बातों ही जावे। तो सा मैं हेंग हुरज भगवान रे उजमणे री पूजा विधि बता दी। अर ने आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो। धन्यवाद।